जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं रामेश्वरी बघेल। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह गोंडी बोली म आकाशवाणी के साप्ताहिक समाचार बुलेटिन के वर्चुअल शुभारंभ करिन। राजभवन म आयोजित ये कार्यक्रम म प्रसार भारती के मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले जुड़िन। ये मउका म आकाशवाणी के महानिदेशक डॉक्टर वसुधा गुप्ता घलो मौजूद रिहीन। गोंडी बोली म ये साप्ताहिक समाचार बुलेटिन जगदलपुर आकाशवाणी केंद्र ले हर इतवार संझा 6:30 बजे मीडियम वेव 756 किलोहर्ट्ज फ्रीक्वेंसी म प्रसारित होही, जेला बस्तर संभाग के सबो जिला म सुने जा सकही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज पूर्व प्रधानमंत्री स्वर्गीय राजीव गांधी के पुण्यतिथि के मउका म हितग्राही मन ल करोड़ों रूपिया के सौगात दीन। मुख्यमंत्री ह दुरूग जिला के पाटन म आयोजित भरोसे का सम्मेलन कार्यक्रम म राजीव गांधी किसान न्याय योजना, भूमिहीन कृषि मजदूर न्याय योजना अउ गोधन न्याय योजना के हितग्राही मन ल ऑनलाइन राशि अंतरण करिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह कार्यक्रम म सारथी ऐप के शुभारंभ घलो करिन। दुरूग जिला प्रशासन के डहार ले तैयार करे गे ये मोबाइल ऐप के जरिया ले नागरिक मन अपन समस्या के शिकायत ल दर्ज कर सकही। संगे संग ओमन ग्राम कुर्मी गुंडरा म बने महात्मा गांधी रूरल इंडस्ट्रियल पार्क के लोकार्पण घलो करिन। केंद्र सरकार के एक भारत श्रेष्ठ भारत कार्यक्रम के तहत आज छत्तीसगढ़ राजभवन म ओडिशा, हिमाचल प्रदेश अउ सिक्किम राज्य के स्थापना दिवस उत्साह के संग मनाए गिस। ये मउका म राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह सबो झन ल स्थापना दिवस के बधाई दीन हे। छत्तीसगढ़ व्यावसायिक परीक्षा मंडल व्यापम डहार ले आयोजित कतकोन परीक्षा के आवेदन भरे बर चिप्स ह एक ठन अलग वेबसाइट बनाए हे, जेखर यूआरएल हे vyapamonline.cgstate.gov.in/online/userlogin.aspx। Kanker जिला म सुरक्षा बल के टीम ह तीन झन माओवादी ल गिरफ्तार करे हे, जेमा दू माओवादी ऊपर 8-8 लाख रूपिया के इनाम घोषित रिहीस हे। अउ राजधानी रायपुर ले लगे धनेलीपुर के तीर सड़क हादसा म तीन झिन लोगन के मउत होगे, उहें एक झिन महिला घायल होगे हे। त ये रिहीस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।